भाई के नइखे कोनो। पूरा भोजपुरी इंडस्ट्री में खेसारी लाल यादव अपन गाना से तबाही मचावत रहे। इनकर गाना के सामने पवन सिंह के गाना फूस हो गई। खेसारी लाल यादव को असली पावर का होखेला, असली दम का होखेला, ये अपन गाना से पूरा भोजपुरी इंडस्ट्री के बता दिलन। भाई बेहतरीन बेस्ट गाना बा, जौन गाना का नाम कलम चबागनी, और गाना सोशल मीडिया पर हड़कम मचा दिल बा। खेसारी लाल यादव के सामने सब कलाकार के गाना फीका लगता। गाना ऐसा होगा चाहिए कि पब्लिक झूम जाओ, पब्लिक सुने पर मजबूर हो जाओ, और खेसारी लाल यादव करके दिखा दे। और गाना में फीमेल गायिका बाड़ी शिल्पी राज खेसारी लाल यादव जो भी साथ में गाना गेले बड़ा सोशल मीडिया पर गाना वायरल भइल बा। उ गाना के लोग खूब पसंद कइले बा। ई गाना दमदार बा। खेसारी लाल यादव कुछ अलग तरीका से गाना लेके आइल बड़ा और पब्लिक खूब प्यार बरसावता। एक दिन में 30 लाख व्यू यानी 3 मिलियन व्यू। खेसारी लाल यादव के पावर भरपूर मात्रा में देखे के मिलता। अनपढ़ के तू ताला के और ई गाना में फीचरिंग कइले बड़े डिम्पल सिंह। खेसारी लाल यादव डिम्पल सिंह के खूब मजा ले बड़ा, कबो साड़ी में कबो कपड़ा में नचा नचा के एकदम डिम्पल सिंह के पानी पानी कर दिल बड़ा। भाई बेहतरीन गाना बा। और डिम्पल सिंह के जौन आधा एक्सप्रेशन बा, पूरा बिहार इनकर आधा एक्सप्रेशन के दीवाना बा। लाजवाब गाना बा। चढ़ली जवानी तहर पूरा जे जने के सुननु एक बार गाना सुनो, काहे कि गाना अन्नपूर्णा फिल्म से आइल बा। और गाना के लिखले बड़े अखिलेश कश्यप और म्यूजिक कंपोज करे बड़े आर एस शर्मा। गाना भाई बहुत ही बेहतरीन बा। जे गाना नहीं सुननु एक बार गाना सुनो, काहे कि खेसारी लाल यादव अब कुछ अलग मिजाज में बन। अब इनकर सामने कोई ना चल सकेला। भाई खेसारी नाम ना तबाही हो। खेसारी लाल यादव अपना असली रूप में आ गए, अपना असली रूप पहचान चुके हैं। अब इनके सामने कोई नहीं टिक पाएगा। खेसारी लाल यादव के मानो कुछ एग्रीमेंट में फंसा रहा तो बहुत दिक्कत होता रहे, लेकिन खेसारी लाल यादव के अन्नपूर्णा फिल्म से जब गाना आए तो इस गाना के सामने पूरा भोजपुरी इंडस्ट्री के अब ऐसा लगता है कि खेसारी लाल यादव पवन सिंह से आगे निकल जाएंगे, क्योंकि खेसारी लाल यादव पवन सिंह से बहुत ज़्यादा मेहनत करते हैं, बहुत ज़्यादा अच्छा गाना निकालते हैं। पब्लिक डिमांड पर पब्लिक को क्या चाहिए, खेसारी लाल यादव वैसा वैसा गाना ला रहे हैं और सोशल मीडिया पर तहलका मचा रहे हैं। चाहे वो यूट्यूब हो, चाहे वो इंस्टाग्राम हो, चाहे वो फेसबुक हो, खेसारी लाल यादव के नाम से सब हिल जाता। भाई बहुत ही ब्लास्ट गाना बा। एक बार तो सुनो, रिक्वेस्ट बा भाई की, एक बार जरूर सुनो।